जा बार चार मान जा बार चार अफ़सोस आज़ार चार रमज़ान मुबारक अलविदा असां काकी न थियो गफ़लत में सारो वक़्त वियो अल्लाह जो महिमान हो रमज़ान मुबारक अलविदा दिल दर्द में थी मुबतला जानी थियो जियरे जुदा हाणे वरी तंहिंखे ख़ुदा रमज़ान मुबारक अलविदा इनाम एहसान हो रमज़ान मुबारक अलविदा जंहिंमें ख़ुदा जी तात हुई अल्लाह वाई बात हुई ईमान जी सभु बात हुई रमज़ान मुबारक अलविदा नूरी निज़ारो नूर तूं एहसान सां भरपूर तूं है थिए थो दूर तूं रमज़ान मुबारक अलविदा तो में बहर क़ुरान जो अल्लाह रब रहमान जो चर्चो हुयो ईमान जो रमज़ान मुबारक अलविदा ये सूर मां कंहिंखे चवां ही दर्द गम कंहिंखे चवां कुर्बान तो तां मां थियां रमज़ान मुबारक अलविदा तोले जानी थोरो अखियुनि कचो पाणी रवां तोखे वरी बि हर ॾिसां रमज़ान मुबारक अलविदा तूं थो वञे है लॾी हिकु हिकिड़ो मूंखे छॾी गोदर वंदर दिलड़ी गॾी रमज़ान मुबारक अलविदा तो में नगारा दीन जा साथ पसात पे वगाज सूग में अरमान थिया रमज़ान मुबारक अलविदा महीनो भलारो थो वञे दिल दर्द में जले जले महिमान जो ॾींहड़ा ॿ टे रमज़ान मुबारक अलविदा पंहिंजी हयाती में मियां तोखे वरी मुश्किल ॾिसां रोज़ा सभई तुंहिंजा रखां रमज़ान मुबारक अलविदा मोटी तुरावियूं पढ़ां ॿीहर वरी क़ुरान ॿुधां मोटी इहा नेमत ॾिसां रमज़ान मुबारक अलविदा रमज़ान जो महीनो अदा तो मोकिलाए हाय हाय दिलड़ी छॾे रुख में सदा तो मोकिलाए हाय हाय इनमें असां काकी न थियो गफ़लत में सारो माह वियो हीअ दाग़ जुदाई जो लॻो तो मोकिलाए हाय हाय रहमत संदोई मींहुं हो वरहन जो मट हिकु ॾींहुं हो दिलि खे लॻो मींहुं हो तो मोकिलाए हाय हाय हीअ वक़्तु वियो नेमत संदो फ़रहत संदो लज़्ज़त संदो बहजत संदो फ़रहत संदो तो मोकिलाए हाय हाय दिल में सदाई नूर हो रोज़न कमन मामूर हो मोमिन मगर मसरूर हो तो मोकिलाए हाय हाय
ऐं माहे रमज़ान मोहतरम दुख दिल में तुंहिंजो हथ मां घटि की न थींदो तुंहिंजो कम तो मोकिलाए हाय हाय अलविदा ऐं माहे रमज़ान अलविदा अलविदा ऐं माहे रमज़ान अलविदा आहे तूं नूर भरियो मां सारो थो वञे तूं अॼु असां खां अलविदा ही अंधारी रात गफ़लत की अदालस रियो चुपी अॼु मां तबां अलविदा ॾिस किथे क़ुरान किथे तस्बीह आहे रोज़ेदार हैरान अलविदा ऐं ख़ुदा जा माहू वाली शान शाही अलविदा ऐं माहिर मां अलविदा आए हसरत थी सरासर आए हाय आहे वियो माहे रमज़ान जी शान अलविदा रूह खे राहत रसी थिए जंहिं अंदर सो वञे थो माह यज़दां अलविदा दिल खे ॾुखियो थो लॻे तुंहिंजो फिराक हाय हसरत हाय अरमान अलविदा की न तो विसरे मुबारक माही हो चवा अफ़सोस खां अलविदा अलविदा शाल तो साथिए संदो मेलो वरी थो वञे तूं हाण मूंखां अलविदा रहमान रहीम ही ॿियो ख़ुतबो हज जी फज़ीलत में आहे बाद हमद कुल ते ख़ात्म पैगंबरा माहज़ुल हज जी फज़ीलत जो सुनो वही बयान हिन महीने जो अचो पहिरियों ॾहों बेशक भलो थी घणी उन जी फज़ीलत आहे बेशक बेगुमान ऐं चयो हज़रत त हज जे ॾींहं जो रोज़ो रखे बिन वरण जा गुनाह बख़्शे ख़ुदा उन खे आया ऐं अबू ज़र ही चयो रोज़ो रखो ऐं मोमिनो माहज़ुल हज जे इन पहिरें ॾहें जे दरमियान ऐं गुनाहनि जी घुरो बख़्शिश में दम बदम ऐं घणी ख़ैरात करियो राह मौला में मियां छो त मूं आहे रसूलुल्लाह का हिन पर ॿुधो हे चयो बेशक असांखे सैयद आली मकान वाह उनखे जो थियो कम बस ऐं पुण बेनसीब इन ॾह में जे न कयो आहे यकीन क्यों आया ख़ासि हज जे ॾींहं जो रोज़ो सदाई प्यार रखो ऐं करियो ख़ैरात सदका पिया उन में बेगुमान बिन वरण जा गुनाह जा मिड़ई सघो बख़्शे उन रोज़ जी बरकत सां ख़ुदाए तो चाहां ऐं मुजाहिद कई रिवायत आहे इब्ने उमर कमा त रसूलुल्लाह इन पर आहे फरमायो आया इन ॾहे पहिरीं खां को लहे को भलो को ॾींहं ॿियो क्या कसम क़ुरआन में इन लाइ ख़ुदा वंदे जान
ऐं बि आयो हीअं ॾिसण में ॿुधो तंहिंखे मिड़ई दर फरमायो नबी हज़रत सखी आख़िर ज़मान था वञनि अरफ़ात ॾे हाजी जॾहिं गॾिजी अदा थो चवे अल्लाह मलकनि खे तंहिं दम में आया ही ॾिसो बाना असांजा सभु छॾे आया वतन माल ऐं औलाद खे